मेरा रा बोल बे रा केवरिया खोलबे की तोर हुकमे कमार दे रे बोल हुक्म घिच फिर में फिर क्या गेलू खाली पिके नहीं रे अरे त कोनो साथ में चिकना खइले बने बिना लोकल कोनो तोहर पी के आइल बरन हटिया से अरे दोबारा बताई हमरा बोली ठीक बा द्वार पर कहतिया रहेला तनी सा हम पी का लेनी कीते हमरा के टेलर करे आ वो दिन टेलवात रहे इस अच्छा लगत रहे हां काठी रे स्कूटी गरिया रे हां अच्छा जब नशा में ना रहिला हां तो तोरा के कितना प्यार से स्कूटी सिखावत रहे हां ऊंचाई पर ना चढ़े इलेक्ट्रॉनिक रहे तो तोरा के इतना बढ़िया से पीछे से धक के सिखावत रहे उ सब से भुला जाला अतनी हमार कमी का देखली इसकी हावी हो जाली जो अतना तोरा बैर बानो तो तोर मुंह ना देख रे हाथ ना तोहर बैल बा त मुंह ना बाकी देखी मर्द मेहरारू के झगड़े में मजा हो जान नो कि पियाला में बड़ा आन लागेला हां तो नियो मने बात होई नो जवना के कोनो मायने नहीं के ओहू पर खिसिया जाइलो हां पियल में दो चार लेकिन मरद मेहरा के झगड़ा कितना दिन तक कातना दी ढेर नानो होला साँझ से बिहान भइल के लागे हाबा डाबा ऊपर दोनों मेहरानुआ बेचारी अपना ननदी से कहते कि ये ननद चेंज हो गए भाव ए जा चेंज हो गए मान लो कि हम भौजाई बानी अब तू ननद बन गई हां ए ननदी कोनो ऐसा बात होला तो तोरे से नो कहिला तो देखा ना जाके तार भैया दुआरा पुआरा पर सुतल बड़ तनी से झगड़ा हो गइल हत बेचारी कहत दिया ए ननद दिन में तोहारा भैया रहले नीके नीके हो साझी खाजो सही बेरा ढाला चला लाइले पी के हो योर मोस्ट वेलकम सुस्वागतम वेलकम मार बहुत सुंदर प्रिय मित्र बड़े भाई अभिभावक डॉक्टर विवेक जी अमन भैया जो उपस्थित बाने जय हो स्वागत करब और असही रवा सबके कारोबार धक्का धक चलत रहो अमन अल्ट्रासाउंड जौन में एकदम क्लियरिटी पता चलेला भगवान रवा के बना के रखस बैठे सब बढ़िया बा आ गीत के तनी आनंद ली है ए ननद दिन में तोहर भैया रहल नीके नीके हो सही बेरा ढालल चला लाइले पीके मर्ददार कटल खाए लगइले बार एक कटल तार खाए लगइले बार एक कतल काहे रखले बा मान लो हम भकुआला में छुए देनी तो हमार सब निशा दिशा खराब कर दे तब हमन के पेमेंट ले में सोचे के पड़ जाए ए ननद दिन में तोहर भैया रहल नीके के हो चला लाइले पीके हो ओही खाती बोलनी तो से
कम फायदा नहीं खाई का फायदा का फायदा बा पहिलका नंबर के पियकर तो कुकुर ना लगल सकबे ऊ कैसे अरे रंग ढंग देख के वो रास्ता छोड़ दी हां हां वो बुझी कि हमरे से बरहन कुकुर आ सिग्नल दे दी ट्रैफिक हटा दे रोड पर से हां कहे के चल दे हो हां तरह अपन देह संभारे में नहीं के कुत्ता कटिए कहां से उनके देहिया पर गिर मत जाए कुत्ता सोची है सके जब बोलल ठीक नहीं ना कोनो दिमाग सनकल कुकुर होई नो हां भूल से अगर बोल देलस ओ कहे के रे भोकबे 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 मान ली कुत्ता हो जा बैठल बा हां तो ओकरा भेड़ी जाए के न तई बुझे कि हम कुत्तावा लगे जाता नहीं लेकिन इनकर देह होश में नहीं खाई ना कहे के भोकबे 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 मारे बस मुंह में कुकुर जसो जे चुप कुकुर चुप चुप कुकुर के बच्चा हो सही ऊ कुकुरा बुझ जाई कि ए भाई ई हमर पर कुकुर ई बा एकरा मेरी बोलल उचित नहीं ना दूसर का पियकर भैला के फायदा का पियकर के घर में कहियो चोरी ना हो ऊ कैसे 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 बाबू के पैसा चोरा के हां मेहरारू के गहना वहना छीन छान के बेच बाच के हां खेत बाड़ी बेच बाच के सब पी गई मारा तो चोर का ठेना चोराई तीसर का फायदा कि पियकर के कहियो बुढ़ारी ना ऊ कैसे बचपने से पियल शुरू कइले बारे जवान होत लीवर किडनी गुर्दा सब फेल हो गइल बा तो जमाने में निकल है तो बुढ़ापा के मुंह कहां से देखे सही बात हां बहुत फायदा यू आर राइट आवाज आया ए अमन नो बबुआ अमन नाम है इनकर का नाम है अमन देखत हमरा राते के बतावल नाम अभी तक याद बानो ये मेरा छोटा भाई बहुत मुझे बहुत अच्छा से पानी लाकर खाना लाकर बहुत अच्छा से तू सेवा कइला जा सियान होके खूब बढ़िया मेहरारू उतरी है हां सियान होके तू चौकीदार हो जी हो ये हमार आशीर्वाद चौकीदार बनो कलश रे अरे खूब बढ़िया तारा खूब बढ़िया मेहरारू मिलो बड़ा हो जा अभी फिर में मत लगी हम त गड़बड़ा दी हम सब अब तू दे दो अच्छा बबुआ के चाचा के बोला है कहां बनी चाचा बबुआ के चाचा जी आइए हमरा आवाज के सुनत तनी हे बाजा लगे आई पप्पू चाचा हाय अरे बाप रे केने बने जी अच्छा सुजीत भैया से भी चाहब के रहुओ तने मंच पे आवे के प्रयास करी अब पप्पू भैया से भी चाहब के रहुओ आवे के प्रयास करी हां पप्पू भैया हाजिर हो चाचा के नाम है पगला गल भाई बुझा पप्पू भैया चाहब के मंच पे आवे के तने प्रयास करे रहुओ और अतिया कहतिया कि मन कोइनी तब रहले उरोटी में मन कोइनी तब रहले उरोटी में आ कैसन जन्म लेले सासू जी के कोख में मन कोइनी तब रहले उरोटी में आ कैसन जन्म लेले सासू जी के कोखी में कोठी में तका ताना अब बलवा के सहात नहीं है ताना बलवा के सहात नहीं है न तो तू ही तनिका जाके समझाई तू सजनवा खनवा बात
ए बबुआ के रिश्ता में जीजा जी लागल बहुत सुंदर लागल के रवा आईने हेलो घूम जाई ए महफिल में चश्मा तरवा को बड़ा सूट करत बहुत सुंदर आई उछुदर हमेशा महाराज रवा काहे अल्लाह पर गई चश्मा तो बहुत बहुत धन्यवाद दिल से ए ब्याजी चश्मा तो उनकर बिया खलीफा के भाई खाली लगता किस कंगना सजाज के नियतिया निकू सिंह नाम है बहुत पुरस्कार देने एकरा खातिर दिल से आभार आपके चेहरे का मुस्कान यूं ही बरकरार रहे सच तो ये है कि हंसते हुए आप बहुत प्यारे लगते हैं किस कंगना सजाज के ससतिया सहरानी बनी नया यमरतिया बहुत बहुत पुरस्कार आशीर्वाद की प्रतीक्षा भगवान भोले दानी के कृपा पर सदा के लिए हमेशा बरकरार रहो किस कंगना सजाज के ससतिया सहरानी बनी नया यमरतिया समझाई तू सजनवा